पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप सब? सब बढ़िया हो ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो आज कल के आए रहिस मोर भाई ह, तो ओह चल दिए हवय। तो आज हमन जाथन, आज कौन सा दिन हवय? शनिवार हे। शनिवार के शाम के 5 बज के हवय दे, बजने वाला हे, 5:10 हो गए हे। तो हमन जात हवन, अक्षत के पापा हमन ला छोड़ के आही तीजा बर, तीजा माने ल जात हवन। तो आप मन भी चलो संगवारी हो हमर साथ में, ठीक है। दिन भर के ब्लॉग नहीं बनाए हवं, तो अभी शूट करत हवं संगवारी हो, तो बने रहो मोर ब्लॉग वीडियो में, ठीक है। अउ अक्षत तो देबू बाहर में ही, आंगन में ही, ओकर पापा कहाँ गए हवे पता नहीं। तो यहाँ पर अक्षत ह सो के उठे रहिस, तो रिसाए रहिस हे, मैं नहीं जाऊँ कहिके, मामा घर नहीं जाऊँ कहिके। बैग ला भी देखो उल्टा कर दिए। अब अक्षत के पापा गए हवय गाड़ी में पेट्रोल डलवाए ल, तो आ गए हवय। तो मैं आप मन ला दिखाए के कोशिश करत रहे हूँ, दे पहुँच गए। अब जाबो हमन तो सीधा रास्ता में। वीडियो ह सकरी के हवय, थोड़ा से ही शूट करे हवं, रास्ता में थोड़ा दिखा दो आप मन ला करके। तो जो पोरा तिहार में दिया नांदी बइला जो लगे रहिथे ना, वही दिखाए कोशिश करत रहे, बट नहीं दिखिस हवय। तो यहाँ पर कानन पेंडारी में रुके हमन, ते मेर आइसक्रीम लेबो। अक्षत ह खाहूँ कहिस हे, तो बस थोड़ा से ही रुके रहेन, उतरे भी नहीं गाड़ी ले। खात रहेन, देबू ह सोवत रहिस कहिके दे सामने में सोवत रहिस, आगे पीछे आ जा बेटा कहिके, तो नहीं आवत रहिस हवय। बहुत जिद्दी करत रहिस हवय, फिर भी से थोड़ा से रास्ता के वीडियो बना लिए हवं। तो मैं जात हवं अपन मइके पोरा, तीजा पोरा मनाए बर। देखो तखतपुर के इंटर बॉर्डर में पहुंच चुके हमन। एकदम शाम हो गए रहिस हे, दिन डूब देखो, ये दे फिर से रुके रहे। देखो, हो गए रहिस हे। हाँ, ये तखतपुर के नज़ारा ये। तखतपुर के बाद सीधा जरहागांव उतरे हमन। केला खरीदे बर, लइका बच्चा रहिथे ना, 5 मिनट, 5 मिनट बाद तो अच्छा लगथे। लइका मन तुरंत आके झन रखे कर, तो सीधा घर में जाके तो हम घर पहुंच गए हैं। ये दे बैठे हैं, दिखा नंदिया वाला। पोला तिहार के, एम पोरा, पोरा कहिथे ना। सॉरी, दीदी की बेटी, यही से दीदी की बेटी, एक शादी में गए रहे। शादी नहीं, एक ननद के शादी में। रात हो गए है, है ना? तो सुबेरे में अभी खाना वाना खाए टाइम हो गए। अक्षत मन खेलत हे ओती बर। अब हमन ये खाना खाओ। का बेटा? हाँ? देखा था चिकर गाड़ी दिखाओ, अच्छा दिखाओ, दिखा देबू अपना, दिखाओ तो। ये दे गाड़ी। ये मन खाना खाथे। मम्मी, आप मेरे को दे, लेना। मैं खाना खाथे, मैं भात खाथे। ये भात खाथे। आपका गाड़ी गिर रहा। मोर चेहरा नहीं दिख रहा। आपका भी गिर रहा। यहाँ पर सुबेरे के वीडियो हरे, एमे अक्षत ह बदमाशी करत रहिस, त मैं ओला मार दिए हंव, त रोत रहिस, त ओकर छोटे मामा ओला समझात रहिस हवय। त मैं वीडियो बनात रहेंव, कॉपीराइट आ गे रहिस, बहुत ज़्यादा हल्ला होत रहिस हवय। तो ओकर बाद सीधा एमन भतीजी ने मैं एक ठो अउ वीडियो हे, पिछला वीडियो में देख सकत हव, है ना, एमन सकरी में रहिथे, त सकरी बिलासपुर में, त एहू मन पोरा के सुबेरे एक दिन म आइस हे। दे तो सबके प्रणाम करत हे, पाँव परत हे। मोरो पाँव परही, ये दे दोनों बहन हे मैं। तो मैं ओमन ला खुश रहो कहिके बोलत हंव, तो हंसत रहिस हवय। सब बहुत मजाक उड़ात रहिस हवय कि शहर वाले आ गे हे कहिके बोलत रहिस हवय। तो अक्षत ह एकरे दोनों में ज़्यादा ही रहे, एकदम बहुत खेलथे एकरे में, दोनों बहन में। दाई चावल खाए। हेलो। नहीं नहाए, करण नहा डरे। मैं नहीं नहाया। बर्थडे मनाए जात हे कानन पेंडारी। अपन फ्रेंड के। ए, मोर बहनी। आज के धूप में दाई चावल नहीं मिलत होते, चाउर। हेलो, कही ना। हेलो। हेलो। ए दे मोर दीदी हे। ए जुहा देखत हे। मूड देखत हवे, एकर में जुहा बहुत पनपनात हे। तुमन ला देखवाना हो संगवारी हो, आज। संपर्क। हाँ, एकरे में संपर्क करिहा, जुहा भी नहीं, एक्सपर्ट हे। सुबेरे के टाइम है ना? सब इसने परे हैं। हाँ, सब इसने परे हैं। का बताओ दाई ले ना। हाँ, तो ये दे मेरा अक्षत के पैर में लगिस हवे, तेन दिखात रहे, ओकरे वजह से मारे रहे, तो ओकर मामा समझात रहिस हे ओला, फूल गे रहिस थोड़ा से। तो ये दे बीच में बैठे रहे सभी झन लइका मन, कोई नहाए नहीं हवय अभी, सुबेरे के टाइम हवय, सब चाय नाश्ता करके बैठे बैठे हैं। तो मोर बड़े वाले दीदी नहीं आए हे, तो वो सोमवार के आहय, तब दिखाहूँ आप मन ला। छोटे छोटे लइका मन रहिथे त बहुत ज़्यादा खुशी रहिथे, है ना। सब दिन भर बैठे रहिथे। त ये दे, ई भैया लेवाए बर गे रहिस, त मैं वीडियो भी नहीं बना पाए रहें। तो ओकर बाद अक्षत के पापा हमन ला छोड़े बर आइस हे, पर दूसरा दिन ओकर वीडियो नहीं बना पाए रहें। जिन दिन मोर भैया गए रहिस, तेन दिन, तो वही भैया गए रहिस हे मोर तीजा लेवाए बर। तो यहाँ पर हंसी मजाक बहुत ज़्यादा होत रहिस हे। अउ करण ह जात हे, करण जो ब्लैक कलर के पहने हे शर्ट, वो ह जात हे कानन पिंडारी। अउ मोर भतीजा हे बड़े वाले, तो ये मन के मुंडी ला काट दिए हे, बहुत शरमात रहिथे ना लइका मन त। अउ सामने में दाई ह ओती बर चावल साफ करत रहिस हवय। अभी ठेठरी खुरमी कुछ कुछ जो बनाना रहिथे ना, ओकर तैयारी करत रहिस हवय। नहीं। मोर चांदी के कैसे नजर लगा? मोर वाईफाई चलत हे। ए बाबू आगे भात खाए। हाँ, वो दादा वही ना। दादा एक नहीं, ज्यादा है कि दादा है? हाँ, दादा कहे हैं वो। दादा। हाँ। एकदम वो दादा। सब जन के मुंह चलत खीरा खात हन। या, ले। अउ बता दी कहूँ। फरहदल के दी तब हुआ, फरहदल लाइट डरत हे। खम्हरिया माथे के दी। कल ही वो है, हाथ में जबड़ लगा। तो खाली नमक लाए हैं। कौन है? नहा धो के सबके सब बैठे। ये का हो गए? सकरी में थी गला। शहर वाले दाई, दाई के अभी तक ले चाउर निमरई चलत। का करबे चाउर के? काय बनाबे? खाना बनाबे? हो। अउ ऐसा नहीं बनावत। बना। वो वीडियो बना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओए, का? हाँ, ठीक है, हाँ। देख लो तो हम नहा का गिनती। हम नहा डरे हैं त जी। लइका मन खेलत हे, टेबुल में। अबे नींद लगा थे इसे की। तो आज के ब्लॉग यहीं तक रखत हन, ठीक है, मिलबो।